पीपल्स पार्टी जे एमएनए ज़ुल्फ़कार भेण जे घर मां धाड़े में मुलस जवाबदार गिरफ़्तार थियण मां वाज़ह थी वियो त पुलिस जेकॾहिं चाहे त ॾोहारियुनि वटि पहुची सघे थी। रुगो एमएनए न पर हर माण्हू जी रिकवरी थियणु घुरिजे। बदकिस्मती सां ॾोहारियुनि खे सियासी फुटबारे हासिल आहे। पुलिस चाहे त घर वज़ीर ज़ियालन जार जो घर साड़ींदड़ ॾोहारियुनि ताईं बि पहुची सघे थी। पुलिस खे ख़बर आहे त घर कंहिं साड़ियो पर पुलिस खे उते बीहण न पियो ॾिनो वञे। एनपीपी सरबराह मुर्तज़ा जतोई जूं नुसरो फिरोज़ जी अदालत ॿाहिरियां मीडिया सां ॻाल्हियूं। मुर्तज़ा जतोई चयो त सिंध में हर चोर ऐं धाड़ेल खे पीपल्स पार्टी ऐं हुकूमत जी पुठभराई हासिल आहे। माफ़िया आवाम खे यरगमाल बणाए रखण लाइ किथे पुलिस त किथे धाड़ेलनि खे इस्तेमालु करे थी। मुर्तज़ा जतोई इहो बि चयो त 28वीं तरमीम जूं तयारियूं शुरू कयूं वयूं आहिनि। 28वीं तरमीम डिसंबर में अचे या जनवरी में पर ज़रूर ईंदी। जेकॾहिं 28वीं तरमीम में कुझु रहिजी वियो त 29वीं तरमीम में बि आणींदा। पाण खे जमहूरियत जी चैंपियन सॾाईंदड़ पीपल्स पार्टी जो असुल इम्तिहान आहे। खैरपुर नाथन शाह भरिसां जंज सां भरियल कोस्टर कल्टी ॿ ॼणा फौत, 30 खां वधीक जानी ज़ख़्मी थी पिया। फौतनि में मनफ़कीर ऐं बरकत मंगणार शामिल। लाश ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतक़िल। ज़ख़्मियुनि में मूमल खोसो, इमामज़ादी, रेशमा, ज़ीनत, सायरा, मंज़ूर, नज़ीर खोसो ऐं ॿिया शामिल। 10 ज़ख़्मी ॻणती जोगी हालत में लाड़काणे अस्पताल मुंतक़िल। कंबर में पैसनि जी ॾेती लेती तां भाउ क़तल, जवाबदार गिरफ़्तार। बरकत शाह महले में जवाबदार अज़हर पिस्टल जा फायर करे निंड सुतल 22 वरनि जे नंढे भाउ वज़ीर अली उर्फ़ राशिद गोपांग खे क़तल कयो। लाश पोस्टमार्टम बाद वारसनि हवाले। पुलिस जो चवणु आहे त जवाबदार अज़हर गोपांग खे गिरफ़्तार करे वरितो आहे। ॿई भाइर पिपल चौक ते बर्फ़ विकिरो कंदा हुआ। पैसनि जी ॾेती लेती तां गुज़िरियल ॾींहुं मुंहुं मारी बि थी हुई। ॿुधायो पियो वञे त जवाबदार अज़हर नशे जो आदी हो। पैसा न ॾियण तां भाउ खे क़तल कयो। सिंध हाई कोर्ट कराची मेट्रोपॉलिटन कॉर्पोरेशन खे कंटोनमेंट इलाइक़नि मां बिजली जे बिल ज़रिए टैक्स उगाड़ी न करण जो हुकुम ॾेई छॾियो। म्यूनिसिपल टैक्स जी उगाड़ी कंटोनमेंट बोर्ड जो अख़्तियार करार। सिंध हाई कोर्ट में कंटोनमेंट बोर्ड मलीर जे रवासिन खां बिजली बिल में म्यूनिसिपल टैक्स उगाड़ी जे मामले ते ॿुधणी थी। दरख़्वास्त गुज़ार जे वकील चयो त मलीर कंटोनमेंट बोर्ड पहिरियां ई कंजर्वेंसी टैक्स उगाड़े करे रही आहे। केएमसी बिजली जे बिल में म्यूनिसिपल चार्जिस बि शामिल करे रहिया आहिनि। हिकु ई वक़्तु ॿ इदारा म्यूनिसिपल टैक्स उगाड़ी करे रहिया आहिनि। अदालत के इलेक्ट्रिक खे कंटोनमेंट इलाइक़नि मां बिजली बिल ज़रिए MUCT उगाड़ी खां रोकींदे म्यूनिसिपल टैक्स जी उगाड़ी कंटोनमेंट बोर्ड जो अख़्तियार करार ॾिनो। MQ में अॻवान ऐं वफ़ाक़ी वज़ीर मुस्तफ़ा कमाल चयो आहे त कराची खे हलंदड़ साल 800 अरब रुपया मिलणा हुआ। 100 अरब रुपया बि न मिलिया। वफ़ाक़ चवे थो समूरा पैसा वॾे वज़ीर खे ॾेई छॾिया। वञी वॾे वज़ीर खां वठो। आइन में सूबा ठाहिण जी तरमीम बिल्कुलु थी सघे थी। पीपल्स पार्टी चवंदी हुई त ज़रई टैक्स न लॻंदो। IMF कन पकड़े ज़रई टैक्स लॻाइण जो चयो त सदर ज़रदारी टैक्स लॻाइण जो ऐलान कयो। अडियाला जेल वेझो अलीमा ख़ान जी अॻवानी में हल धरणो पुलिस ऑपरेशन करे ख़त्म कराए छॾियो। अलीमा ख़ान, नौरीन न्याज़ी ऐं उज़मा ख़ान खे पुलिस हिरासत में वठण बाद आज़ादु करे छॾियो। पुलिस ऐं PTI अॻवाननि विच में सख़्तु जुमिलनि जी ॾेवट। अलीमा ख़ान, नौरीन न्याज़ी ऐं उज़मा ख़ान PTI बानी सां मुलाक़ात लाइ अडियाला जेल आयूं हुयूं। मुलाक़ात जी इजाज़त न मिलण ते अलीमा ख़ान जी अॻवानी में 10 कलाकनि ताईं धरणो हंयो वियो। KP जे वॾे वज़ीर सुहेल आफिरदी जी PTI बानी जी भेनरुनि ते तशदुद जी मज़मत। वॾे वज़ीर सुहेल आफिरदी चयो त पंजाब पुलिस जो औरतुनि ते तशदुद क़बूल करण जोॻो न आहे। सूबाई वज़ीर मीना ख़ान ते बि तशदुद ऐं MNA शाहिद खटक ऐं ॿियनि अॻवाननि जी गिरफ़्तारियुनि जी बि मज़मत। भारत ॿीहर पाकिस्तान ते जंग मरण वारो हो। अमरीकी सदर ट्रंप जी तस्दीक। व्हाइट हाउस में सऊदी वलीअहद मोहम्मद बिन सलमान सां मुलाक़ात दौरान सदर ट्रंप चयो त दुनिया में 8 वॾियूं जंगियूं रोकराइण ते फ़ख्रु आहे। पाक भारत उहा जंग बि रोकराई जेका ॿीहर शुरू थियण वारी हुई। सदर ट्रंप सऊदी अरब खे अहम नानो नेटो मुल्क बि करार ॾेई छॾियो। सऊदी अरब सां स्ट्रेटेजिक दिफ़ाई मुआदे ते सयूं बि कयूं वयूं। अमरीका F-35 वेढ़ाक जहाज़ ऐं 300 टैंक्स सऊदी अरब खे ॾींदो। सऊदी वलीअहद वाज़े कयो त इब्राहिमी मुआदे जो हिसो बणिजणु चाहियूं था। एटमी मुआदे लाइ बि बहितरीन कमु कंदासीं। ऐं सिंध बार काउंसिल जे सॾ ते 27वीं तरमीम ख़िलाफ़ 3 ॾींहं बि अदालती कार्रवाई जो बाइकाट। कराची, हैदराबाद, सखर, लाड़काणो, शहीद बेनज़ीराबाद ऐं मीरपुर ख़ास में वकीलनि पारां अदालती कार्रवाइनि जा बाइकाट। वकीलनि पारां मुज़ाहिरा करे 27वीं तरमीम ख़िलाफ़ नारेबाज़ी।